नमस्कार, अज्ज अस बनान लग्गे आं मक्की दी रुट्टी। एह्दे च इक कटोरी असें पाया मक्कें दा आटा, इक कटोरी कनक दा आटा ते इक कटोरी असें पैह्लें पाई लेआ हा चौलें दा आटा। थोह्ड़ा जेहा असें लेई लेआ ब्यून, हरी मर्च, जरा सारा अदरक। हून असें अदरक ते मर्च गी कुट्टी लैना जां ग्राइंड करी लैना। आटे च असें पाई लेआ थोह्ड़ा जेहा लून ते लून पाने दे बाद इसी जरा सारा जेह्ड़ा असें कुट्टियै रक्खे दा हा अदरक ते मर्च, ओह् बी पाई लेई। एह्दे च पाई लेआ असें कट्टियै रक्खे दा ब्यून। तुस घट्ट जादा बी पाई सकदे ओ, पर में जादा पाया। एह्दे च पाई लेई अजवाइन। जीरा। बस, हून असें इसी मिक्स करना। मिक्स करियै थोह्ड़ा थोह्ड़ा पानी पाइयै असें इसी गुन्नी लैना। अगर असें कल्ली मक्की दी रोटी बनानी होऐ, मक्कें दा ढोडा, ते तां सानूं फिर पानी पाइयै कट्ठा निं गुन्नना पौंदा। ओह् बक्खरे गै आटे गी आस्ता आस्ता पानी पाइयै मली मलियै करना पौंदा। पर एह् जेह्ड़ी रोटी ऐ, जेह्दे च असें चौलें दा बी आटा पाए दा ते कनका दा बी पाए दा, इसी अस कट्ठा गै गुन्नी लैन्ने। एह् दिक्खो, गुन्नियै में इ'यां करी लेआ। तुस एह्दे च पालक बी पाई सकदे ओ, मेथी बी पाई सकदे ओ, पर अज्ज में सिर्फ ब्यून ही पाया। हून सुक्का आटा लेई लैओ थोह्ड़ा जेहा, तेल बी लेई सकदे ओ तुस, पर में सुक्का आटा लेई लेआ इत्थै। बस, इ'यां निक्के निक्के पेड़े लेइयै, तुस चाहो ते बड्डा बी एह्दा ढोडा बनाई सकदे ओ, एह्दी बड्डी रोटी बी बनाई सकदे ओ, पर में थोह्ड़ियां निक्कियां निक्कियां बनानियां न। नार्मल फुल्के दा जिन्ना तुस आटा लैंदे ओ, ओह्दे कोला थोह्ड़ा जेहा जादा लैना तुसें, कैंह् कि ढोडा साढ़ा जेह्ड़ा ऐ, ओह् मोटा होंदा। बस, इ'यां आस्ता आस्ता करियै तुसें इसी हत्थै कन्नै गै, तुस इसी चकले बेलने पर बी बेली सकदे ओ, पर में इत्थै इसी हत्थें पर ही बनाना। इसी तुसें दबाई दबाइयै उंगलियें पर, तलियें कन्नै एह् ढोडा बनाई लैना। बस, इ'यां तुसें तवे पर पांदे जाना। एह् तवा मेरा बड्डा ऐ, एह्दे पर कट्ठे गै त्रै चार ढोडे बनी जाने न। जिसले तक एह् सकोआ दा, उसले तक असें दूआ पाई लैना। दोबारा असें पेड़ा लेइयै इसी बेली लैना। एह् जेह्ड़ा मल्टीग्रेन आटा ऐ, एह् इ'यां बी बड़ा अच्छा होंदा सेह्त आस्तै। ते इ'यां करी करियै असें ढोडे बनांदे जाना। इसी असें जरा जरा पानी लाइयै बनाना। एह् दिक्खो, साइड पर करदे जाना असें इसी, दूआ पाई लैना। करना तुसें इसी निक्के सेक पर ही पौना, नेईं तां जली जाना। तुस चाहो ते इ'नेंगी सुक्के बी बनाई सकदे ओ ते तेल लाइयै तली बी सकदे ओ। एह् दिक्खो, में इसी थोह्ड़ा-थोह्ड़ा तेल पाइयै तली लैना। बस इ'यां सिद्धा-पुट्ठा करियै तुसें इसी तलदे जाना। एह् स्याले दे दिनैं एह् जेह्ड़े ढोडे होंदे न, मज़ा आंदा खाने गी। इक ते चेंज होई जंदी, दूआ सोआद बी अच्छा होंदा ते ताकतवर बी होंदे। ऐट ए टाईम थुआढ़े बच्चें गी जां बड्डें गी, सारें गी, त्रै आटे दे ढोडा कट्ठा खाने गी। तुस चाहो ते चार बी करी सकदे ओ, बाजरा बगैरा बी पाई सकदे ओ। बस इ'यां करी करियै असें ढोडे अपने तलदे जाना। तुस चाहो ते इसी मता कुड़कना बी करी सकदे ओ। पेड़े में करियै रक्खी ले। एह् दिक्खो, एह् साढ़े ढोडे त्यार न। उम्मीद करङ थुआनूं पसंद आया होना। पसंद आह्ग ते लाइक, शेयर, कमैंट जरूर करेओ। होर जादा कोला जादा सब्सक्राइब करेओ। साढ़े डुग्गर दियां रुट्टियां न, साढ़े डुग्गर दे सोआद न। इ'नेंगी में देहीं कन्नै गै खाना अज्ज। बनाएओ जरूर, बनाइयै दस्सेओ कैसे बने थुआढ़े सवेरे दा नाश्ता। शामीं बी बनाई सकदे ओ तुस इसी। बस इ'यां करी करियै होर ढोडे बी असें बनांदे जाना। दस्सो हां, कनेहा लग्गेआ।